पूजन विधि केर बरस ये सामान्य काल केर 11वां एतवार, जून महीना केर 14 तारीख 2026। सुसमाचार पाठ संत मत्ती केर लिखल, अध्याय 9 वचन संख्या 36 से अध्याय 10 वचन संख्या 8 तक। एखन सुसमाचार पाठ के सुना। आदमी मन के देख के यीशु के उमन ऊपरे सोग लगलक, कारण कि उमन बिना चरवाहा के भेड़ी मन लेखे थकल फेदल और निसहाय रहाई। वो अपन चेला मन के कहलाई, खेती तो ढेर है मगर कमैया मन थोड़े अहाई। से ले खेती के गोम के ठिन बिनती करा कि वो अपन खेती काटे लगिन कमैया मन के भेजोक। यीशु अपन 12 जन चेला मन के अपन ठिन बोलाई के उमन के अशुद्ध आत्मा के निकलायक, सो बरन केर बीमार और कमजोरी के दूर करे केर अधिकार दिलाई। 12 प्रेरित मनक नाव ई लेखे आहे। पहला सिमोन जे पत्रास कहायल और उकर भाई अंद्रेयस, जेबेदी के बेटा याकूब और उकर भाई जोहन, फिलिप और बर्थोलोमी, थॉमस और मालगुजारी उघैया मत्ती, अल्फाई के बेटा याकूब और थदेयुस, सिमोन कनानियन और जुदस इस्करियोती जे यीशु के धरवालक। यीशु ये 12 जन के ये हुकुम दे के भेजलाई, पर जैतिया मनक देश मन में ना जाबा और समरियन मन के नगर में ना ढुकबा, मगर इज़राइल घराना के हेजाल भेड़ी मन ठिन जाबा। डहर हिटते हिटते ये उपदेश देबा, स्वर्ग के रईज पासे आई जाहे। बेमरिया मन के चंगा करबा, मुर्दा मन के जियाबा, कोड़ बेमरिया मन के शुद्ध करबा और भूत मन के निकलाबा। तोहरे के उसने है मील है, उसने है दे देबा। प्रभु का सुसमाचार। ये क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवय है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय है कि प्रभु यीशु हमरे मन के बिना चरवाहा के बेड़ी मन ठिन ओकर मिशन काम करे भेजन, माने ईश्वर के असीम प्रेम के राइज के प्रचार करे, बेमरिया मन के मान दिल के चंगा करे, पाप बुराई से समाज के शुद्ध करे और सुखर जीवन में जोशीलापन लाने। छोटकर रूप में सुसमाचार पाठ के मुख्य विषय है कि बिना चरवाहा केर आदमी मन ठिन हमार मिशन काम। क्रीस में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ काहेल की जे आदमी मन यीशु के वचन सुने कर बीमार सेमार से चंगा होए लगिन भीड़ लगाई रहा है, से मन केर हालत देख के यीशु के सोग लगलग, दया लगला, कारण कि वो मन बिना चरवाहा के बेड़ी मन लेके थकाल फेदल और असहाय रहाए। वचन संख्या 36 अध्याय 9 अनुसार वो आदमी मन के भूख प्यास दुख दर्द बीमार सेमार गरीबता और असहायता के देखें, ये हालत के देख के ओकर दिल दया से भर जाए। जेनियर यीशु के आदमी मान के हालत देख के सोग लगला, दया लगला, करुणा लगला, वह नियर हमरे के हो निस्सहाय और बिना चरवाहा बिना अगुआ केर आदमी मन के देख के वो मन ऊपर दया करे और वो मन के डहर देखे चाहिए। आज यीशु फिर से जे आदमी मन विशेष तकलीफ दरकारी और समस्या में आए और जे मन के डहर देखाए लगिन क्यों न खाए, से मन ऊपर दया के नजीर करेक और उमन के फिकिर करेक लगिन बोलाए। हमर मझे बहुत मन आहाए जे मन बेमतलब के जीवन जियन, जीवन के क्यों जे मन के क्यों फिकिर नहीं करें और जे मन डहर बेड़ाए जाहाए। यीशु के जेनियर आदमी मन के हालत देख के उमन ऊपर सोग लगलक, दया लगला, सेनियर हमरे के लागेल की कितना जन हमार समाज में बिना मतलब बिना लक्ष्य के जीवन जियन, कितना जन जीवन के डहर बेड़ाएं, केतना जन छउआ मन बेपरवाह और बेशासन के जीवन जियत हैं और आयो अब्बा मन के एक ठो खातिर नहीं करात हैं। उमन हे काई हेजल भेड़ी मन। हमार समाज दिनों दिन निशाबाजी, मोबाइल फोन के गुलामी, बेकारी, सामाजिक गुन्हा मन, जमीन के लूट पाट, कारखाना मन के कचरा, बेटी बहन मन के पलायन, छुआ मन आयो अब्बा मन के अधीन से बिल्कुल छूट जाए, अनेक परिवार में अशांति के वातावरण बढ़े और अनेक जन गिरजा नी जाए और बिनती बिल्कुल नी करे, इत्यादि से हमार परिवार और समाज डूबे जाथे। समाज के ये हालत देख के का हमरे के यीशु लेखे सोग लागिल की? हमार मजे हर जन के पूछिक चाहिए, मोय केकर चरवाह बने लगिन बोलाल जाहो? का मोर छुआ पुता मन केर, विद्यार्थी मन केर, पति चाहे पत्नी केर, पड़ोसी मन केर, संग साथी मन केर? एकर पाछे सुसमाचार में यीशु कहें, फसल तो ढेर है मगर कमैया मन थोड़े आए। से लगिन खेती के गोमके ठिन बिनती करा कि वो अपन फसल काटे लगिन कमैया मन के भेजो। वचन संख्या 37 और 38 में लिखा है। जो भी यीशु के वचन के पुरोहित और धर्म समाज के बुलाहट लगिन परंपरा से ज्यादा लागू करल जाए, मगर इकर अर्थ चौड़ा है। इकर माने है कि मनवा मन के जरूरत, समस्या, तकलीफ और दुर्दशा ढेर बगरा है, चाहे मनवा मन के दरकारी के हिसाब न के और हमार सामने दूसरा मन के भलाई करे के मौका अनगिनत है, बेहिसाब है। ये है कि ढेर फसल मगर बहुत कमती आदमी मन ये जरूरत मन और समस्या मन के दूर करे लगिन आगे बढ़े चाहे काम करे खोजेन। माने हमार समाज और कलीसिया में बेस निस्वार्थ और समर्पित अगुआ मन के कमी है। प्रभु के खेत में कमैया मन के चाहे सेवा करे के लिए हाथ बढ़ैया मन के संख्या थोड़े है। ढेर आदमी मन देखते रहें और कोनो नहीं करें। ये बात सच है कि ना लगे, हमार गांव घर में बिना चरवाहा के बेड़ी मन के डहर बताए, मार्गदर्शन करे, बेसलाह देवे, उत्साहित करे, बुद्धि बताए और सहारा देवे वाला थोड़े हैं। यहो बात सच है कि ना लगे, देखो कलीसिया और समाज में शिकायत करैया, गलती धरैया मन बगरा हैं, मगर सामूहिक सेवा करे लगिन समाई देवैया बहुत कम थी। सेकर से कलीसिया और समाज में सेवा करे, शिक्षा देवे, बुद्धि बताए, डहर देखाए, सलाह देवे, बेमरिया मन के दिलासा और सहारा देवे, गिरल पड़ल आदमी मन के रक्षा करे लगिन बेस और जोशिला समर्पित अगुआ मन, चरवाहा मन के एकदम दरकार है। शिकायत करे के बदली खाई जन ये काम करे गोट को कदम उठाए तैयार ही। तनी विचार करब, का हमरे कोनो अगुवाई काम करे देले उके ग्रहण करिल की, चाहे खुशी मन से उके पूरा करिल की? आज कल का लगिन हमार समाज और कलीसिया में बहुत मन अगुवाई काम करे नी खोजेन और जे मन कुछ अगुवाई करें से मन के बगरा मन उत्साहित नहीं करें। उल्टा जे मन अगुवाई करें से मन के गलती धैर्य के से मन के गिराए खोजेन, हताश करे खोजेन। कौन कौन परिवार के आदमी मन अपन परिवार से अगर कोई अगुआ चुनल जाए, ओके वो काम के ग्रहण करे माना करें, चाहे ओके छोड़े कहें। का लगिन होए परेल इसन काम लगिन कोनो तनखा नहीं भेटायल, चाहे निंदा बदनाम के गोइठ सुने पड़े, चाहे घर के काम नागा करे पड़े। से कर से की होले हमार त्याग बलिदान कहाँ गेलक? यीशु के कहल लेखे हमार मझे अज्ञानता, पिछड़ापन, बुराई, बेमतलबी जीवन जिया और दूसरा दूसरा समस्या के फसल तो बहुत है, मगर उके काटे लगिन काम करैया मन। चाहे कमैया मन यानी बेस अगुआ मन बहुत कमतिया हैं। का हमरे सोचिल कि आइज प्रभु हमरे के ओकर खेत में कमैया बनाए खोजन? का हमरे ओकर काम लगिन अपन समय त्याग करे और निंदा सुने तैयार रही? यीशु के काहे के मुताबिक हमरे जीवन, विश्वास, समय, बुद्धि, जिनिस पत्थर के वरदान के ईश्वर से उसने मुफ्त में पाही। उके उसने है एक एक बेर कोनो पावे के आसरा नी करके देवे चाही देविल की। यीशु के कहे के अनुसार ईश्वर के खेत में फसल काटे लगिन कमैया मन के संख्या बढ़ाए के मुख्य रास्ता है के बेस अगुआ पावे के लगिन सोब खन निरंतर विनती करे, विनती प्रार्थना करे। यीशु के शिक्षा के पालन करके हमरे के आबा ईश्वर टिन अपन खेत में बगरा कमैया मन के और बेस कमैया मन के समर्पित कमैया मन के भेजे के लग निरंतर विनती करे चाहिए और वो हमार विनती के सुन के अपन खेती काटे के लगिन बगरा कमैया मन के भेजवाएं। वचन संख्या 38 अनुसार जरूर स्वर्ग पर से तो नहीं भेजवाएं, होवे परेल बेस अगुआ मन लगिन विनती करते करते हमरे के हो कुछ मिशन काम चाहे सेवा काम करे प्रेरणा मिली, चाहे अगुवाई काम करे लगिन, हाँ अगुवाई काम करे लगिन हमार डर भाई हिचकिचाहट संदेह बहाना और अपने के नालायक समझे के सोच धीरे धीरे हट जाए। तब हमरे हो एक फसल कटैया बना। प्रभु जे लेके 12 जन चेला मन के चुन लाए, बोला लाए और अपन मिशन काम पूरा करे लगिन भेज लाए। वो है निराइज प्रभु हमरे हर एक जन के व्यक्तिगत रूप से बोलाएं और भेजन। स्वर्ग के राज पासे आई जाहे काहे बेमरिया मन के चंगा करे, मुर्दा मन के जियाए, कोड़ बेमरिया मन के शुद्ध करे और भूत मन के निकलाए। वचन संख्या 7 से 8 में लिखाला है। इके अक्सर अक्सर नहीं ले जाए। आज के सुसमाचार अनुसार हमारे मिशन काम के मुख्य विषय यह है कि इके अक्सर अक्सर नहीं ले जाए, मगर इकर माने है कि स्वर्ग यानी ईश्वर के राज के आदमी मन के पास से लाने चाहे ईश्वर के प्रेम रूपी शासन के आदमी मन के दिल और समाज में ठहराए, सब रकम के शारीरिक, मानसिक और आत्मिक बीमार से वो मन के चंगा करे, समाज के बुराई से शुद्ध करे और जहाँ जीवन नखे वहाँ जीवन के लाने। हमरे अपन परिवार और समाज में कितना जन के जीवन में ईश्वर के प्रेम फांसे लाने की चेष्टा करी। काई जन बेमरिया मन के देखे और दिलासा देवे चाहे वो मन लगे विनती करे जाही। कौन कौन खराब चाल के विरोध करी, के हताश और दुख मेरा साथ देही, सलाह देही, दिलासा देही, केकर सुखल और निराश जीवन में नया जोश लाने पैरी। आज के समाज में कौन कौन बीमार, बंधन और जीवन विरोधी ताकत मना है जकर से आदमी मन के मुक्ति देवे जरूरी है। का क्रिस्त के मिशन हमार जीवन के लक्ष्य हेके की यीशु हमरे के आज फिर से भेजे, जा मोर प्रेम रूपी राज के प्रचार कर, बेमरिया मन ऊपर दया कर, वो मन के मन और आत्मा के तोर सेवा, विनती, दिलासा के वचन, सलाह और सहारा से चंगा कर। मोर हेजल भेड़ी मन के खोज लान। मोर ठिन समाज में बुराई के साथ ना दे मगर के विरोध कर, जीवन के बढ़ावा लगिन काम कर, समाज के पाप और रकम रकम के अशुद्धता से शुद्ध कर। रौरे कहाँ जवाब देवा थी? बिनती। हे प्रभु, अपन खेत में फसल काटे लगिन बेस और समर्पित अगुवामन के भेजू। हमरे के बिना चरवाहा के आदमी मन के देखभाल करे ले गोटेक दयालु दिल प्रदान करू। कृपा देव के हमरे आदमी मन के रकम रकम के बंधन से छुटकारा देवे लगिन, वो मन के गतर मन और आत्मा चंगा करे लगिन, अपन समय और चीज मन के बलिदान करे पराब। जेनियर रावरे हमरे मन के मुफ्त में अनेक अनेक वरदान के देही, वही हमरे हो अपने अपन जे है के। ओकर से कुछ ना कुछ मुफ्त में और उदार दिल से देवे के परब। आमेन।